अस्सलाम वालेकुम नाज़रीन, KTN न्यूज़ में भलीकार माहिया काज़ी राबेल। आम ख़बर खे ॾियूं त सिंध में बरसात, कराची, हैदराबाद, टंडो मोहम्मद खान, ठट्टो, मटियारी, मिठी में वसकारो थियो आहे। खे आम ख़बर ॾियूं त सिंध में बरसात पई आहे। कराची, हैदराबाद, टंडो मोहम्मद खान, ठट्टो, मटियारी, मिठी में वसकारो थियो आहे। खैरपुर, नंगर पार्कर, बनून, मीरपुर, बठोरो, दड़ो, दोदापुर, नारो में भी वसकारो थियो आहे। सराड़ी, उडेरोलाल स्टेशन, टंडो मोहम्मद खान ऐं ॿियनि शहरनि में भी किथे हल्की त किथे तेज़ बरसात पई आहे। एक भेरो ॿीहर खे आम ख़बर ॾियूं त सिंध के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात पई आहे। कराची, हैदराबाद, टंडो मोहम्मद खान, ठट्टो, मटियारी, मिठी में वसकारो थियो आहे। खैरपुर, नंगर पार्कर, बनून, मीरपुर, बठोरो, दड़ो, दोदापुर, नारो में बरसात पई आहे। सराड़ी, उडेरोलाल स्टेशन, टंडो मोहम्मद खान ऐं ॿियनि शहरनि में भी किथे तेज़ त किथे हल्की बरसात पई आहे। खे ॿुधायूं त इस्लाम कोट, मातली, सकरंड, पीरवसण, सराड़ी, न्यू सईदाबाद, हाला, मटियारी ऐं ॿियनि इलाइक़नि में भी बरसात पई आहे। हाला, भिटशा, फैज़गंज, कोटलालू, कोटडेजी ऐं ॿियनि इलाइक़नि में वक़्फ़े वक़्फ़े सां बरसात जो सिलसिलो जारी आहे। बरसात सबबि हेठाहीं वारा इलाइक़ा ॿुॾी विया आहिनि, जॾहिं त पाणी रोडनि ते बीहजी वियो आहे। खे बरसात बाबति ॿुधायूं त हुसड़ी, बिरिया रोड, सामारो में भी बरसात पई आहे। हुसड़ी में करंट लॻण सबबि नौजवान अब्दुल रहीम मरी फौत थी वियो आहे। बरसात सबबि मवासिलाती निज़ाम धरम भरम थी वियो आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा पाणी हेठि अची विया आहिनि। आम ख़बरों से शेयर कयूं त सिंध में बरसात पई आहे। कराची, हैदराबाद, टंडो मोहम्मद खान, ठट्टो, मटियारी, मिठी में वसकारो थियो आहे। खैरपुर, नंगर पार्कर, बनून, मीरपुर, बठोरो, दड़ो, दोदापुर, नारो में वसकारो थियो आहे। सराड़ी, उडेरोलाल स्टेशन, टंडो मोहम्मद खान ऐं ॿियनि शहरनि में किथे तेज़ त किथे हल्की बरसात पई आहे। इस्लाम कोट, मातली, सकरंड, पीरवसण, सराड़ी, न्यू सईदाबाद, हाला, मटियारी ऐं ॿियनि इलाइक़नि में भी किथे तेज़ त किथे हल्की बरसात पई आहे।